दव बअदन, उल्ला जिया ती एड़पा गे मोजरा नन्दन, कभी धैन आलर हिकदर, धर्मेसी चाला ही कोरा खाक नू अंड़सका अड्डा हिकदर। मुदा धर्म ही डहरे नू, समाजन एक डहरे नू एकता गे ने हूँ जीवन दान मा मनो। और नाम मंजका भी रअनर, तो तहे दिल ते मल्ला मंजका, देखावा मंजका ना, और आर घोटाग लिक्कानर, आरिन नम्है कुँड़ुख़ समाज एरा ली भइर एन्देर हूँ मना नना ली। और इसन गा पूरा पूरी एथरा लगी अन्नु हूँ नम्है आलर ही जिया नू सोच गोग। कोल नू अब एन्दरा कुन्दरी काली, एन्दरा सिरजारी काली, अदिन सब एक हुइसन विचार मंथन नन्दम, अइय्या पता लग्गी काली। तो एरा अम्म लेखे फरी ताका लेखे एकदम होरमा गुसन अंड़सना, पत्ते लेखे हरियर नम्है धरा, हुरमिन सफा सुथरा रआ गे बआली, मुदा आलर अक्कुन ठीकेम बअनर पढ़ा तरा आरिन हूँ एन धैन बअदन, जैत पढ़ुआ तैत भड़ुआ बअनर। अलके बा, सही चीजन बअनर। जेतना जेतना भी शिक्षित आलर रअनर मला, होरमारिन ओन्टे संगे नू होआ गे, ओन्टे डहरे नू एकता गे, या चोदआ गे खतरा कर आरिन टेका चिआ गे सोच विचार मल्ला बेसे लग्गी। इदना गा प्रवचन नू ऐसे ऐसे शब्द बअनर चिअनर कि मलका आलर गे जिया नू इतना नुंजना बेसे चोट लग्गी होते। अबड़ा चीजन नमन मल्ला बअना, नमन होरमारिन एरना रई, अमेरिन एरना रई, आल एकअम ही मंजगर की बरचका नम्है मझी नू। चाहे काना रअनर, चाहे लंगड़ा रअनर, चाहे टूठा रअनर, चाहे ऐसी चुट्टी दी मल्ला मुंडला भी रअस, एकअम भी रअस। तो मनवा आलस हिकदस मला। का? तरहा या चिगला गा मंजस की मा बरचका आस नम्है समाज नू। आस नम्है समाज नू सामाजिक प्राणी हिकदस। मानव एक सामाजिक प्राणी है, मानव के साथ ही रहना चाहता है। का चिगला गा ने रअस? मा ने रअस? तेरा धार्मिक सामाजिक आलर जे हिकदर, बहुत कोई चस्का, बहुत आलर चस्का होआ गे बरनर, आर छाड़नर कानर, बहुत आलर चस्का होआ गे बरनर, बहुत आलर घोखनर के एम होरमर ती बलवान, एम्है मइय्याँ डबल मइय्याँ शक्ति रई, एम हुरमी अख़ेन कि एन्ने मन्नो को, अन्ने मन्नो को, अन्ने मला, अदिन हुरमी एरा लगी, एरा लगी गे मला। एरा बड़गवारी अम्बा लगा। बड़गवारी 2 दिन नू चंद मिनट नू खतम मनी। एरा लगी और चाला एरा लगी। का एकासे? मा एरा लगी। अरे साफ बात हिके कि एन्दरा नू नीकी मु खत परिया नू एरगा ज्यादा मला, बग्गो मला। स्कूल जे बअनर लूर कुड़िया, काला बारी, अगर नम्है गुसन तो कच्चा कड़ आ बेड़ा नू मा रआ लिया। लगभग एंगा लग्गी 2005 गूटी हूँ नम्है आलर गुसन पैसा कौड़ी मा ख़क्खरआ लिया, कच्चा कौड़ी मा ख़क्खरआ लिया। 5, 6, 7, 8, 9, 10, 15 आसपास ती नम्है आलर गुसन पैसा कौड़ी मना ली। अंदाज लग्गी का मला? लग्गा ली मला? अक्कुन पैसा बग्गे मंजा केरा। एकासे एकासे आलर बढ़रर ने पैसा बग्गे नंजी चे सरकार। कम मेहनत, ज्यादा पैसा। रई, मंजा केरा मला? कम मेहनत। मजदूरी हूँ नना कादस आस दिक्कत, अच्छा, अच्छा, दस बतरे, बतरे। बस, 300 रुपया केरा। आस रिझते एड़पा बरआ, बरआदस का मला। तो मेहनत थोड़ा सा नना चाही, एखय नलख नना लगते आस। 300 रुपया कोई मामूली मल्ली मला, आद भी तो बहुत आद कीमत ते आस कमाबआ। एकासे? तब निंगा गे आस चिदस, इतईदस। तेने लेखे कत्था रई, विश्वास एंगन चितो। बहुत आलर गे झंडा बदली बना के बरचका रई। लेकिन आयो बाबा, नीम फ्री मना बेद्दल कर तो एन फ्री चिआ गे रेडी मंजकन गे। नीम अब एन्देर हूँ मा बओर, अदिन हूँ अब नीम कमके कुन्दके के तनी सी विस्तार ते एन्ने मना, अन्ने मना ली बाके। नेखा 3 साल मंजा केरा झंडा नरगा, आशीष लग्गो कालो और आ झंडा होआ के पद्दा पद्दा टोला टोला नू गड़ा, एकासे मनो। थोड़े मला मनो। ओए, 3 साल मंजा केरा, 3 साल ती बग्गे हूँ मंजा केरा, are free मना मुदा, झंडा नरगा, और अपन अपन गड़ा। काहे कि इन्ने रैडी प्रखंड ता नेकी अध्यक्ष हूँ बना मुदा, सचिव हूँ बना मुदा, जो अपन काम नना। इते गुमला प्रखंड नू अध्यक्ष नेकी सचिव नेकी बना, इते नेकन धर्मे और चाला ही विश्वास रई मला। और निस्वार्थ नितरादिन बरा की कज्जा की नटिन ही चिपाचे, एम बलदन अदिन। और खंदरो कालो। ते एन्देर हूँ बादर अन्ती। नेखा दू धाम बछरकी रई और नेखा ओंघोड़ मंजकी रई, आर ही बदली इस्ते कालो। नेखा बग्गे मंजा केरा तो आर ही एन्देर नेखा कालो। आर स्वयं आर सिखिरियर केरा, परचर चियर। ते एकासे, कोड़े रई मला। तेंगा? सरना, सरना अड्डा में गाना प्रारंभ। और जो झंडा बदली मना के सिखिरका केरका रअदर, तो आर स्वयं अपना जो भी हेद्दे रई अरसा अंगूर अपना आरिन मेख़ा की बदली ननो, होले भी ठीके मनो, एन्ने की बाबस की मुर्मी गुसन तो अरसा के जय धर्म। अनु उर्मी नू डगरे नू ही दा धर धर सुई दा दस, लेकिन नाम बिरदु बिरदु चलना ही खातिर इन्ने मनाली। लेकिन अगर नाम इसले का अगर मा कानर होले नम्है लीक के खंडरो खंडरो की मुन्देल नाम अनाथ खद्दारिन का मुधरा दत। अगर की मन्नी झंडा बदली नंजका, आम एसे नू ओर्मर जुमरुकम की बआ हेलरकम की नाम अनाथ खद्दर गे एकासे चिओत, एका उल्ला ननोत, आम नमा गे आशीष दुआ चिअनर, धर्मवीर बाबस आशीर्वाद चिअस की इतेक मइतेक, नमन डगरे दअस नम तादनी मुहुल अदत, बअर की एम अनाथ खद्दर ही नामे ती दान, मने पैसे अक्कुन एन्दरा चिआ, अक्कुन मान उठाबोत। 3 साल झंडी बदली हुई चुकी। आसपास, आस पड़ोस कर जे भी धर्म विश्वासी आयो बाबा मना है, से मन मिलजुल के गड़ा। तो उधर में मोर दिल गवाह देवत है कि धर्मवीर सरना धर्म संस्थान से कोई भी जैसे बाबा जाए नहीं पारत है, कमी है तो पता चलत है कि आदमी कर कमी है, लेकिन मोर दिल गवाह देवत है कि हियाँ से अगर कोई भी अनाथ बच्चा, अनाथ बाबा अगर जाते हैं उस बीच में, तो और बहुत ही अच्छा होता। इस टाइप से मोर दिल गवाह देवत है। ताकि आयो बाबन भी कंफर्म रहता है कि धर्मवीर सरना धर्म सभा से हमर बाबा नहीं आए, बाबा की अनुपस्थिति में अनाथ बाबा आए है, तो उनके भी कुछ सहयोग जरूर, माने कि दान दक्षिणा करे के चाही। और अगर नहीं जात है, जैसे अगर एब्सेंटी अगर पूरा जीरो हो जा पाए, तो ओकर में आदमी कर सोच बदल जाए कि बाबा में नहीं आला है तो दान दक्षिणा भी जीरो हो जाए। इस टाइप से मतलब है। इसलिए जैसे कोई भी माने कि अनाथ बाबा माने पहुँच पाए तो बहुत ही अच्छा होई, जबकि दान करंट में दान दक्षिणा धर्मवीर सरना धर्म सभा में माने कि आई, ये सब है। इतने कह के अपन विचार से मैं कहत हूँ कि सौरिया डिपाटोली से जुड़ल है और हियाँ से आयो बाबा मन का धर्म डहर देखाल हमरे चलत ही। जो हमरे कर देवता मन अनाथ आश्रम, अनाथ छउवा पुता मन हिके, हमरे कर आयो बाबा भी हिके, बेटा बेटी भी हिके, भाई बहिन भी हिके। तो हमरे कर धर्म के चलाए के लिए हमर विचार से तो लगल है कि अगर हियाँ से केवल झंडा भी चढ़ाए के लेकर उतना हमरे के लूर बुद्धि, शिक्षा ज्ञान और उतना शक्ति भक्ति और उतना सारा चीज जो प्राप्त होए के चाही, ऊपर नीचे आयो बाबा से उतना नहीं मिली। अगर उकर में हमर विचार से लागल कि हियाँ से प्रतिनिधि के तौर पर भी जाए के उस एरिया, उस गांव कर एगो सरना में भी सामूहिक तौर पर से जाए के, मतलब कि आशीर्वाद कर देवे, सेवा पूजा कर देवे, उतने में हुआँ कर आदमी के सीखे के लिए, हुआँ कर धर्म के जाने के लिए और हमर कर धर्म के बढ़ाए के लिए सहयोग मिली, ऐसे मोके विचार लागत है। तो अरे बाकी मोर से अगर कोई गलत शब्द निकले, मोके माफ करबा। जय धर्म। पर जे सोच एक धर्म, ई सब सोच रखे के नहीं करे हल बाबा, लेकिन हमर मन जे का अंधविश्वास के अखनो से हमें मन रही थे, अपन आप में विश्वास नहीं रखी धर्म में। नहीं, नहीं रखा था, नहीं। हमें मन अगर उनका विश्वास है कि कमे दवा नहीं बाबा तोहरे दान, कमे दवा, लेकिन बाबा का ऊपर काले टीका टिप्पणी करवा। अरे हम के ना देवा रे, आवा इठा आना थे वो के पढ़ावा, चाउर के दाल, मने भात पका देवा, का ना के उनका पूरा करा ले, तब मानू कि धर्म करा था। यहाँ क्या पढ़ा है, आके, एको दिन, केकरो बक है, रजिस्टर में लिखल भी नाम है। हियाँ आए के एको दिन आके कुछ पढ़ुआ। कुछ बोली लव करे के लिए तो कुछ नहीं करी। सबसे बड़ा अलग-अलग सजेशन बरआ ली, अलग-अलग सजेशन बरआ ली। तो एम्है जिया बअना तो एन्ने रहचा कि 2 साल बछरकी रई, 5 साल बछरकी रई, पुना बछरकी रई, पुना झंडा हेद्दे गाँव पे है, लेकिन होरमार ही कुल मा उड़ा ली, पता लग गया क्या? कुल उड़ा ली, मा उड़ा ली। अन्ने धर्म मा परदो पीछे रा। परदो? मा परदो। परदो का मला? मा परदो बाबा। मा परदो ने? मा परदो। तो छमा ननके चिके 3 साल ही काम से चलरना रई, डेढ़ से गड़े। जब तक कोरोना काल, कोरोना काल धीरे धीरे ना बोंगो, अब मतलब उनका एरा ई ओन्टे प्राकृतिक महामारी किदा। इदिन तेंगा जदन और बाचका दन, आगे बाचका दन। प्राकृतिक ये मने दूषित हो गया और उससे जो हमको हवा, पानी, खाने पीने का सब मिल रहा, वो दूषित है, वो दूषित है। किस प्रकार, कैसे इस शरीर में जीवाणु प्रवेश हो जाएगा, कोई मने रोक नहीं सकता है। ठीक है सर? ये दवाई भी जो है कि नहीं होगा, जैसे टीकाकरण लगत है, ये दवाई मुक्ति दे और बीमारी लड़े के लिए शक्ति प्रदान करे खाली। हाथी चले बाजार। बिहार में अगर शादी ब्याह हो जाता है तो पहले हम लोग खेलते थे का जी, सराती आते थे और खाना पीना हो जाता था रात को, उसके बाद में खेल ओन्द्रा, नगरा ओन्द्रा, हैं? और धरती को दिंदा, गाटांग गिडी, खेलने और सारा रात उसी में गुजारा हो जाता था। और पैरी नाबरा, कारगी नाबरा बोल रहे थे ना, हाँ, नाबरा, हैं? नाबरा, वही नाबरा हम खोज रहे हैं, वही नाबरा खोज रहे हैं, समझे ना? वही नाबरा को हम खोज रहे हैं। हाँ। सावधान हो जाइए, गलत मत कीजिए। अगर हम गलत कर रहे हैं तो हमको डांटिए, ठीक है सर? अब बाबा जैसे अभी तक बेंजा काजी या जे भी ना ये मात्र एन्ने मनी। धरम झंडा हूँ गड्डका और एन्ने मनी बोए होले के निंगे धरम नू विश्वास मल्ला। मल्ला। एन आ चीजन एन बालदन एन, आ चीजन एन बाचकन एन, अगर नुड़ा पोल्लोर सिमटेगा वाला पाँच भी बरचका दस, एदो जन एन, बड़ा पहा, एरा गे। अपनन किचके, रोकते हम अपनन किचके, बाना गही चाल रई, धरम डहरे नू आगो जिया, मने कि तिरखिया तो धरम ही डहरे नू एकता गे, एका गे जिया सोपरकी गिरकी रई, तो एकताना रई और एकना होरी। और अइंदे ख़ोख़ा ती और जिया कया नू एम्हन अमके मने कि दुखी नना गे, एमन खुशी नन्ती ननके, होले तो एम अगर धरम ही डहरे नू और मन बग्गे से बग्गे आलर इन्ने खोंड़आ गे हनी ननो, नीम गा ऐसे दुखी नंदर कि ऐसे दुखी नंदर, 2 पैसा दान नंजकम ख़ने 5 पैसा ही खोज नंदर। अन्ने अमके नना गे, बुझुरकर मला। और अन्ने नम्है समाज नू भर मनी बेसे लगी। हाँ, अन्ने नम्है समाज नू भर मनी और नम्है समाज नू एरा, एन धैर के चुन के, एन चुन्दिन धरम के इतो चुन गलत रअनर नकुए। मेंजकर मला। हाँ, नीम आला खोंड़हा कमा अन्ने। आला खोंड़हा कमा, और आ खोंड़हा निम्है एकासे चलरओ, अदिन नीम अख़के। हाँ, बुझुरकर मला। इया काय खोंड़हा रअदर नीम, एन तेंगा जादा ने, काय ये खोंड़हा रअदर नीम। ओन खोंड़हा मिलकर, काय ये खोंड़हा, काय गो गुरु रअनर। काय गो गुरु रअनर। हाँ, इया कोहाँ कोहाँ गुरु रअनर, कोहाँ कोहाँ गुरु ही रअनर। बुझुरकर, अगर ना, बढ़िया से चलरआ, ने कोहाँ हिके, ने सन्नी हिके, ने उम्मर ती अगर सन्नी भी हिकदन तो बाबा बअदर तो शुरू शुरू का चिड़ियरकन लेका कुमा चिड़ियर रअदर। हाँ, बहुत चिड़ियरकन है, लेकिन माखा और चिंतन मंगता मंगता, अरे, नहीं, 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 धरम कर बाबा बना है। बुझुरकर मला। माँ के पुकार, लेकिन बाबा का है ना। शुरू, शुरू मंजकी बरवा टोला ती बाबा बाचर। बाबा बाचर तब ठुक मंजकी। तब चिंतन मंथन मंजा, तब बाचकन के हो। हाँ, ठीक है। बुझुरकर मला, तो आयो बाबार, अब लूर कुड़िया 8 क्लास ती 9, 10 खुलरा केरा, खोलरा केरा। अब सरकार कुड़िया चिच्चा, 8 क्लास नू रअनर ख़द्दारिन, हॉस्टल वालारिन, एकदम इसन अड़सदआ, अब पढ़ाई लिखाई चालू का चालू मुलका। 10 क्लास, 9 क्लास तारिन पढ़ता लगता। लिखिरकर पढ़ता मा बरआ दरा ख़द्दारिन, नीन बहुत कोहाँ इद अन्याय हिके, अन्याय मल नना, न्याय नना, बरा की पढ़ता निमा हूँ धरम ख़क्खरो, इन्ना आलर अख़नर की शिक्षा फ्री नू चिअना बहुत कोहाँ धरम हिके। इन्ना शिक्षा फ्री नू चिअना बहुत कोहाँ धरम हिके, इन्ना अख़नर आलर, एम्है पता नहीं इन्ना अख़नर, सौर प्लेट लगिया अखड़ा में, हाँ, का, का, हियाँ, हियाँ बात अलग है। तो एन्ने मेरा एरा होरमर ननोर तमने। उधर पढ़ता चले तो बहुत नहीं अच्छा लगता। तो कहाँ अन्ने हुआ नंदर नाम चला बना रही। तो अक्कु नम्है झंडा एड़पा ती गरीब ऐसे परिवार रअनर, स्कूल खोलना तैयार लगनर। तो आ एड़पा ती नमन कम से कम ओन्टे मैक्सिमम ओन्टे हन्ने उइदरी कि ए झरिन ख़द्दारिन अन्ने एड़पा तारिन नाम उइयो। ए झरिन उइयो, बग्गे मला। नम्है झंडा एड़पा ती माय बाप भी रअनर, तो गरीब टे भी रअनर, पढ़ता पोल्ला लगनर, चाहे स्कूल आरी कत्था मा मेननर, काला पोल्ला ननर, तो गरीब से गरीब आलारिन। तो नाम ए झरिन उइयो, झंडा एड़पा ती चाहे कुके चाहे कुकोरी, से तेंगा। हमारो अथी जैसे ओन्ता क्लास नू ओन चान नू ए बग्गे मतलब रओर कैंडिडेट। ओए। टूरा गे तो खैर ऑलरेडी है तो। मा बुझरा दे। मा बुझरा। अरे, अनाथालय नू असहाय ही रुकनारिन उइया लगो। अरे फ्री खाना पीना रओ। फ्री पढ़ाई लिखाई रओ। अदिन बुझरा दे नेन तो, लेकिन तो एंग्है बअना रई क्या? क्लास वाइज मला उइना लग्गो अन्ने वालारिन की। नहीं, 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 नहीं। आरिन किय्या ती उइया लगो, किय्या ती, मइय्या ती मला। मइय्या ती मला, मइय्या ती नी, एरा, आठवाँ नू, और आठवाँ टच नंजकी चिचकनर, तो आठवाँ टच नंजकी चिचकनर और दूसरा स्कूल हिलरा मा सकनर। एन्देर ना कि आर ही होरमी डीओ ऑफिस चलता है। शुरू में कागज पत्र चलता है do office. Are ही रजिस्ट्रेशन नहीं, तो अदिन की मला मेन मेना तंता हुआ, तो मेनोर ता मला। तो होले आ हिसाब नू पहला क्लास नू ए बग्गे स्टूडेंट रओर, आहे हिसाब ती मतलब अदी गही हूँ, ऐसा मन्ना चाहिए। हाँ? पहला क्लास नू मने के 50। मला माइन ले, नमा गुस्सा, नमा गुस्सा माइन ले। अन्ने परिवार नू एकदम ना उज्जोत के है एरोत, पति हूँ एरोत, ई मला कि एंगा सिन उइया, अन्ने बात अन्ने बात मा होना। जात पता लगा।